चल लिकड़ आड़े तै। तेरा सारा दिन का रोण रोण का काम है के? घर के कोए काम कै तो हाथ लगावै कोन्या। काढ के आंसुआं नै बेरा ना के बण जाएगी। तो भाभी, इसमें मेरा के खोट सै? ना बेबे, तेरा किम्मे खोट कोन्या, खोट तो म्हारा है, जो इस घर में राख ली तू, है ना? तो मैं इब कित जाऊं? अपणे घर नै भी ना आ सकती के मैं? क्यों आवेगी तू? अपणा खसम नै तो खागी, आड़े भी किसे नै खा के मरेगी। भाभी, के बोलण लाग रही, मैं क्यों खाऊंगी मैं किसे नै? और तेरे तो कोई मलाटे कोन्या, तू रोया थोड़ी करे, तू तो हमने दिखाया करे कि मैं रोऊं हूँ, मेरा दुख हो रहा है, आंसू तो तेरे एक भी ना लिकड़ता। मैं किसे नै दिखाण खातर कोनी रोऊं भाभी। तो और के कर कै मानेगी, हैं? अर तू इस घर में रहवै है, एक आदमी जो बड़ गया तो तू उसका काम भी ना कर सकती के? सारा दिन हम एक रात नौकरानी थोड़ी हां, खुद तो पड़ जाएगी कूण में, रोण लाग जाएगी। तो मेरी तबीयत ठीक कोनी थी। तेरी तबीयत की किमे गोली ना लाग रही, अर ना तेरे, अर लाग जाएगी तो मैं न्यू सोचूं तू मर जा ना तो ही ठीक सै। तो मैं तेरे आए बेटी, क्यां तै इतनी ऊंची ऊंची बोलण लाग रही है? दूर तै ये आवाज जा है। हाँ, तू और आ जा आड़े फार्म भरण इसके नाम के। ये तो इसी सै माँ, तू भी इसी होगी के? इसने के कर दिया बेटी? इस पर नू तो देख, कितना बड्डा दुख पड़ रहा है। इस पर दुख पड़ता ने तो देखिए माँ, ये बाले ना पहरे। देख, देख क्यूकर, देख क्यूकर लॉकेट पहरी हांडे है, इसके क्यां का दुख सै? मन्ने न्यू तो बता, एक एक तो गिणवा दे। ये तो मन्ने कही थी, अर ये इसकी सासू ने दे रखी है सोना। फिर तन्ने न्यू कोनी बेरा, इब्बे तो मरया है, 2 महीने होए होगे, अर इब्बे तो इसने बाले पहरावे है, जाके धोला सूट पहर लेने के, हरे हरे सूट पहर पहर चले तू। पर इसमें इसकी के गलती है? इसे की गलती है सारी। माँ, तू ना तो मेरा खसम नहीं मरया, मेरे ब्याह ने कै दिन हो गए? ए बेटी, इसे बोल क्यां तै बोले है? मैं तो नू कहूँ राम जी तै, हे राम जी, मेरा बेटा के मेरी भी उम्र लाग जा, तेरा तो सुहाग है वो। ये बात तो तू लोक दिखावा कहवे है, तू चाहती है ना मैं खुश रहूं, या कोने में बैठ बैठ रोवे, एक आधे काम का हाथ क्यों ना लगावे? ये तो चाहती कोनी ना, यो ढूंढ किमे सुथरा रह जा, इसे इसे आदमी रहेंगे ना तो ये तो बिरान होएगा। बेटी, यो घर इसका भी तो है, और इस पे इसका हक है। इसका घर क्यां तै है? ब्याह दी थी दी, इका तो सासरा इका घर है, और तो वो धक्का थमने बणा राख्या है। दुख पड़ा है जब आई है, इसने म्हारे सहारे की जरूरत है। और जे रोवे है तो तन्ने इसतै ना हौसला देना चाहिए, ए माँ, थोड़ी ना। मैंने दे राख्या है, जिसे इसके कर्म कांड है ना, इसके गैल तो इसा ही होना था। और मैं तन्ने कहूँ, इसका धक्के मार दे, लिकाड़ दे ना आड़े तै। क्यों, इसने इसा के कर दिया? नू बता, पूरा गाम गवाही दे है मेरी बेटी की। इस छोरी में कोई कमी ना है। बेटी की तो गाम गवाही दिया करे, बस एक बहू की ना दिया करे। बहू रड़क्या करे आँखां में, ज्यूकर तेरे रड़कण लाग रही हूँ मैं। मेरी तो हिम्मत बणती कोनी, इसकी तो क्यूकर मेरे लेण लाग रही है। तो तन्ने मैं के कहूँ हूँ, तेरे तै काम बणे है तो कर ले, ना हम कर लेंगे। हाँ तो कर लिया करो फिर, मन्ने भी क्यों कहा करो? तो मेरी छोरी ने क्यां तै सुणाण लाग रही है? तू भी तो नू चाहवे नहीं या राजी रहे, खुश रहे, इसका भी सब किमे ठीक हो जा, हैं? मेरा क्यों ना चाहती फिर? मैं तो नू राजी हूँ, इस घर तै लिकड़ जावे। ए भाभी, तू राजी है ना, मैं लिकड़ जाऊंगी। क्यों लिकड़ तो जा ने बेबे। ना, या मांगे के है बेटी, दो ही टूक मांगे है ना। मैं इसके साथ हूँ, थोड़ा इसके हिम्मत सी रह है, जब करके ना या उरे रहन लाग रही है। हाँ तो कोई बात ना, दो टूक खावे ना या, काम करके खा ले। या तो बहन इसी सै, खा खा जागी, डकार ले जागी, काम का हाथ के लगावे कोन्या। मैं हाथ जोड़ू हूँ, मैं काम कर लूंगी, तू माँ गेले ना लड़ाई करे। और चल माँ। कोई ना। कड़े लेके जाएगी माँ ने? आड़े रहेगी माँ, छोड़, तन्ने जाणा ने, कितने धक्के खाती आड़े। डांगरां का करके आवां भाभी, किते कोनी जांदी। तू डांगरां का ना करके आती, तू लुगाई है तो नू बतावे कि मेरे भाभी मेरे गेल के के करण लाग रही है। आ ली मेरे आगे बात है, जरा तू चाल रही है ना, सारी बात का बेरा मन्ने। बेटी कोई ना, चल तू, मैं आऊँ हूँ। हाँ, जा ले, जा, सह दे दे इसते, जा। ए बेटी, देख, हाथ जोड़ूं, थोड़े दिन चुप्पी खींच ले। और मैं तो न्यू कहूँ माँ, इसने किते बाहर मत ना भेजा करना, किसे के नैन लड़ा के भाज जाएगी या। और इसकी पूरी जिंदगी पड़ी है, आड़े रखिया गया, करेगी के, नू बता दे मन्ने। बेटा, काम की मारी रोवे ना, जब मैं सुना मैं काम के मारी ना रोती। तो फिर असली बात सुन ले, इसकी पूरी पहाड़ जिसी जिंदगी पड़ी है। इबे पहले इसका खसम मर गया, इबे या आगे आके करेगी, आड़े रहेगी, डेरा जम गया आड़े इसका। वो तो भगवान की मर्जी थी, वो जो चाहेगा वो होगा ना, उसने कोई नहीं टाल सकता। हाँ, बात या है, मेरे नाका में दम कर राख्या थमने, ठीक है? थमने मैं ना जीण देणी, जा अपनी छोरी धोरे जा, अपने हाथां तै टूक खुआ दे उन्हें। सारा ही पाणी लिकड़ गया टंकी में तै, किमे घल्या ही कोनी। मैं भी न्यू करूँ, टंकी भरे क्यों कोनी? कहूँगी दिखा उसने। देख कड़े बैठी सै। कड़े बैठी सूं, देखियो के हाल हो रहा छात के ऊपर, सारा पाणी लिकड़ गया। ये तो ठीक करवाई थी, बंदरां ने फिर तोड़ दी होगी। बांदर भी घणे हो रहे हैं। देखिए, ठीक करवा दे ना। करवाऊंगा, ठीक है। कही तो थी प्लम्बर आगे, आज ले आऊंगा। आपने कह वे कह ली, करो कह तो ना दियो आप। पहला तो करवाई थी, ठीक है। अर मैं न्यू कहूँ था, मन्ने बाहर जाके आणा था, सारा टोह ली तू। कड़े जाके आओ? शहर में जाके आऊंगा एक बारी, काम था किमे। मेरे खात्तर भी लेके आइयो किमे। ले आऊंगा। अरे एक और बात थी। क्या हो गया? वा बेबे आ रही है ना? हाँ। उसपे तन्ने बेरा दुखां का पहाड़ टूट रहा है। हाँ। और दुख में ना, आपां साथ नहीं देंगे ना, तो कौन साथ देगा? या बात तो है जी। और उसका ना एक दोस्त की ढाल ख्याल रखिए। मन्ने ऐसा नहीं सुण जावे कदे भी जिंदगी में, अक भाई तन्ने उसकी किमे कह दिया और तेरी बात ना किमे बुरा मान गई। ना जी, बेफिक्र रहो, इसा मैं कुछ ना करूँ। हाँ, यो तो मन्ने विश्वास है तेरे पर, कोनी करेगी। अर किमे बात कोनी ना, इसकी तो मैं करवा ल्यूंगा, आंदे आंदे ले आऊंगा पाइप तो, वो तो टेंशन लिए ना। ये बटन बंद कर ल्यो ना। अरे ना, बंद करदा आऊं था मैं, बंद करदा आऊं था। अच्छा। फिर तेरा वाले भाषण रह जाए ना, ये भी सुनने पड़ेंगे ना। ओ, मैं के कहूँ आपने? और कुआं किम्मे, कुआं किम्मे। के ल्याणा था जी तेरी खातर? मोमोज ल्या दियो जी। ओ तेरी का, इतनी दोपहरी में और गर्मी में मर रही है मोमोज खा के। गर्मी का के मतलब हुआ है? ल्या दियो। अरे ल्या तो दूंगा, और भी किमे लेणा है के? ना जी, वो तो रहण दियो। घर का सामान सुमान किमे? हाँ, ल्या दियो, हल्दी नून मिर्च ल्या दियो, खत्म हो रहा है। फिर लिस्ट बना लिया कर। मैं तो को लिस्ट लास्ट बनती ना। ओ तेरी का, कापी पेन ढांडण में फर्क पड़ेगा किमे? मेरा याद कोन रहा है, व्हाट्सएप पे गेर दिए भी तो। ठीक सै जी। ठीक सै तो, ठीक सै भी, चल, वो दे दे किमे, पीसे धर रखे मैं। मेरे खातर दिए थे, सामान खातर है। अरे फिर तेरा सामान ल्यांदा हुआ किमे? फिर आपके को जरूरत कोनी? अरे जरूरत पड़ जाएगा, इब कोनी फिलहाल मेरे धोरै। रहण दो ना, आप नुए बोले जाओ हो। ओ तेरी का, तन्ने के झूठ बोलूंगा मैं किमे? ना, मैं कोना दूं, मैं तो पार्लर का जाके आऊंगी, फेशियल करवा के आऊंगी मैं मेरा। ओ तेरी का, थारे खर्चे कोन पाटे हुआ। अरे पार्लर कौन सा हो सै? चलो, कद दिखाऊं आपने भी। ना, ना, तू जाइए, मैंने तो देख रखा सै, हमें तो सीधे पद रहे सा, नुए ठीक सै अपना। ये पार्लर तो तेरा ही पाछे बेरा पाट्या मन्ने तो। घणी बात आन लगी आपने किमे। ओ तेरी का, ये बोलते बात होगी के शुरू? चलो जी, चलो, चलो। ठीक है, दे दे थोड़ी सट देनी, सामान ले आऊंगा, ले। पीसे दे दो इसने। हाँ माँ, माँ नमस्ते। ठीक सै के? हाँ माँ, मैं भी ठीक सूं। और खा ली रोटी राटी? ना री, मन्ने तो कड़े खा ली, बनावांगे इब। अच्छा माँ। ना माँ, इसी तो कोई बात कोनी। भाभी। रुक माँ, फिर करूँ मैं बात। हाँ पूजा। ओ चून कित धरया है? पीपा में धरया है। ना, मन्ने दिख्या कोनी पीपा में। ध्यान तै देख, उड़े धरया है रसोई में। ना, मैंने रसोई में सारा देख लिया, पीपा में तो चून कोनी। ना, उड़े ही था। अच्छा। नू क्यूकर मुंह कर रही है? नुए बस भाभी, तबीयत सी ठीक कोनी। ना, तबीयत ना तो ठीक दिखा है, किसने किमे कह दी के? कुण के कहू था भाभी, वा छोटनी भाभी किमे किमे कही जा है। किमे किमे के कह दिया उसने? नुए सारी हाण बैठी रह है, रोई जा है, काम का हाथ कोन लगांदी। अच्छा, तू नू सोचे सै, तू तो आराम तै बैठी रह, हैं, अर हम काम का लागी रहवां, तेरा पूछांगे क्यों रे? तो भाभी, मैं करण तो लाग रही काम, और किस तरिया करूं? सब दिन तो बैठी रह सै बेड का पे, के काम करे तू? घर का करवाण लाग रही है, डांगरां का करवाऊं माँ ने, और के काम हो गया? अच्छा, थमे माँ बेटी काम करो हो, हम तो नुए बैठी रहां उरे। तो भाभी, मन्ने तेरे ते या उम्मीद कोनी थी, तू भी उसकी ढाल नू। के उम्मीद ना थी तन्ने मेरे ते? तो उसे की तरह व्यवहार कर रही है तू भी। ठीक कर रही हाँ तेरी गेला, अड़ै आगी मुंह ठा के ने, पड़ी रह रवाड़ पाछे ने। पड़ी के रहूं अर भाभी, इब यो मेरा घर कोन्या, मैं आ ना सकती अड़े। इतनी अच्छी होती तेरी सासू, राख ले तन्ने। तो मेरी सासू तो इब भी बुलावे है मन्ने। ओ, बुलावे तो घाल ना रो रे। छाती पे बैठ गई म्हारे आके ने। तो माँ ने कह दी, जा तुम्हारी आगी 10 एक दिन खातर भाभी। वो माँ भी तेरे बरगी लागी मन्ने ते। नू कर, अपने घर ने चली जा। तो भाभी, के बात होगी, नू सिर पे क्यों चढ़ रही है? अच्छा, सिर पे भी हमें चढ़ां तेरे, तू बैठी म्हारे सिर के ऊपर है। मैंने ऐसा कर के दिया? तू नू कर, अड़े तै लिकड़ जा, जा, जा। कहीं का हाथ लगाओ ना के। जा, उ डांगरां का काम कर ले, जा बाड़े। वो गोबर गाबर गेरे ये ठा के ने। वो तो मन्ने माँ ने संगवा दिया था सारा। मैं बाड़े जाके देख के आई रही बे। तो भाभी भी आई नू का नू पड़े हा गोबर है। और छानै भी बे दिए। ठीक सै। आ जा मुँह ठा कै नै, काम करणा ना किमे धाम करणा। बैठगी छाती पा कै नै। बेरा ना कित रह ली माँ भी, न्यू कही थी कुहाड़ी ल्या दे, इब लग नहीं आई सै। कोनी पाई कुहाड़ी। तू माँ उनकै तै ल्या और पड़ोसियां कै तै। मन्नै अच्छा ना लागे किसे की चीज मांगू मैं, म्हारे रही जब। ठीक सै माँ, किमे कोनी पावै टाइम पर तो थारै, है ना, वा कुहाड़ी बनवाई दी पीछे सी। इसमें मेरी गलती है के, न्यू बता। तो और किसकी गलती है माँ, घरां तो तैं रहवै है। घर का सामान की भी ध्यान ना रखे तो कौन रखेगा? सही कह है भाई, म्हारी गलती तो दिखेगी, सारी कमी म्हार में ही है, माँ बेटियां में, थार में कोई गलती ना है। ये बेटी नै बीच में क्यां तै लेके आई, उसमें कौन गलती बताओ बेचारी में? तेरी बहू बताण लाग री, अर वा बड्डी बहू बताण लाग री। क्या, क्यों? एक बात बता मन्नै, हमने कोई गुनाह कर दिया के? किस बात की सजा मिलण लाग री हमने? माँ, मेरे तो एक बात समझ में कोनी आंदी, कदे ताम ही न्यू कहण लाग जाओ ना, बहू तो ठीक ठाक सै, बहू किमे कहंदी कोनी, इन्ने तो तेरी बहू न्यू कह है, बोला ना, हम तुम्हारे नणद का बहुत ख्याल रखां हां, उठण तै पहला रोटी मिल ज्या है, हैं? चक्कर के चल रहे हो घर में? तू न्यू कहे, बोला वे इस तरह बोलैं सैं। तो मैं भी किमे देख के चुप थी, पर इब बर्दाश्त ना हो भाई, न्यू थोड़ी तास्या करै। ये किसे नै थापती ही कोनी दोनों जणी। हाँ तो तेरे हाथ टूट गए के माँ, ठा लट्ठ अर मार सुसरियां दोनों कै। फिर तेरा भी मन्नै घर बसाणा है, उजाड़ना कोनी तू मन्नै। हाँ, मेरे बाहण सुणन नै मिल ही जाओ, उसमें मेरा घर बस जागा। तो उन तै किमे मारिए ना, कुटिए ना, उन तै समझाइए ना। दुनिया न्यू कहोगी, अपणे छोरा का घर ना बसाया, इसने उजाड़ के धर दिया छोरी की मारी। तन्ने तो सिर पर चढ़ा रखी है वे, आंदे लाग गई ना, मेरी तो बहू सै, बेटा बहू तै किमे ना कहिए। आ जागी न वे बात, कह्या करता मैं, माँ ये ऊंची बोलैं ना तो मुंह पर ठोक दिया कर इनकै। मन्नै कोशिश तो या ही करी थी भाई कि इस घर में कलेश ना हो, पर ये बहू मान के ना देवे। मेरी तो देखी जा, मैं तो कर लूँ बर्दाश्त भाई। या छोरी, इसकी के गलती है? गलती सारी म्हारी है। अर काश ना हो, इब अपणे घर में सत्संग हो है, हैं? काश हो, उस टाइम पे तो तू भी बड़ी बन जाएगी। माँ, गलती सारी उनकी कोनी, गलती सारी तेरी सही है। टाइम पे तो तू बोली कोनी। अर तू टेंशन ना ले, मैं पूछूंगा उन पै आज। के बात सै, क्यां तै बोलैं वे स्यामी? ना, क्यां नै पूछे, म्हारी गलती पाओगी बेटा। दिमाग खराब होए रहे है सारा दिन। चल घर नै चालांगे, इब्बे पूछूंगा, चल। अरे मैं है ना, फिर बता न्यू कुहा दिए कि माँ ने अपना बेटा सिखा दिया। माँ, मैं किमे कोनी कहूँ, मन्ने दिखेगा तो मैं कहूँगा। भाई, मन्ने डर लागे है। मैं पागल कोनी कि मैं मेरी माँ पे कोई बात मारवाऊंगा। फटदणी छोटा मुंह तो बड़ी बात मार देंगे। और जब मेरा दिमाग खराब होगा ना, तो मैं ऐसा काम कर दूंगा, समझ में नहीं आओगी। रहन दे। मामी, तन्ने बेरा तो सही मेरी भाभी का, और सारी हाण लागी रहे, काम कोनी करदी, काम कोनी करदी। वो कह्या कोनी करदे, जब एक ओड़ नै पत्थर पड़्या रहे ना, वो भी बोझ लागण लाग जा है। के कह दूँ मैं? मैं तो आधी हाण नै बाहर ही रह के टाइम पास करूँ अपणा। मैं घर नै रहंदी ही कोनी। के कर सकां हाँ मामी? क्यूकर आ जूं मैं ओड़े? फिर ये नू कह देगी, काम की मारी अपणे माम्या कै जाके बैठ गई। बस यो ही काम हो रहा है आजकल। अच्छा, ये बाहर भी लिगाई शिकायत करण लागी के म्हारे नाम की तू? अक हम तन्ने क्यूकर राख रहे, क्यूकर ना? के गोली मार दिया हमने तेरे? तो मन्ने के कर दिया भाभी? अरे सरेआम कहण लाग रही थी रे, हमने ढंग तै ना राखते, ये न्यू कहेंगे कि काम खातर लिकड़ गई आड़े तै। मनीषा, मनीषा ए, तू नू ना सुधरे। हम तो नू सोचा करते, छोरी पे दुख पड़ रहा है, विपदा पड़ रही है, इस घर में रह लेगी, दो रोटी खा लेगी, पर तेरे कोनी सहन होती। ए, दूसरे के आगे नू बताओ, मेरी भाभी और हमने क्यूकर राखे हैं? जिन्हों तो इसका हमने बेरा ना तलवार चला दियो। फिर मन्ने झूठ कौन सी बोली है, सही ए बात कही है। के कर दिया हमने? बता के कर दिया? हैं? हमने ढंग तै सुथरी तरियां तू आड़ै राख दी, यो जुल्म कर दिया के? हैं? तेरे तो इसे मारने चाहिए थे, तो जब लाइन पावै है। टेटवा दाब दे। भाभी, इसमें मैंने के कह दिया? जो बात थी, वाए बताई है उन्हां आगे। के बताई तन्ने? हैं? और वो तो मैं आगी, मन्ने सुन ली, ना तो तू हम जिक्रा भी ना करे। ये कड़े कड़े रो कै आती होगी या। या ए तो बात सै, उस माँ कानी तो समझ में नहीं आती, इसकी मेर बेरा ना के घुट्टी प्या राखी है, जैसी इसकी माने है। एक बात रहे दोनों की। के करके मानेगी तू, हैं? के करके मानेगी तू? बोले, न्यू तो बता दे, हैं? ये ड्रामे पूरे ना होते तेरे, हैं? देखो, टेटो दाब दे, यो दाब दे, इसका यो दाब दे। जान तै मार दो भाभी मन्ने, थारा कलेश ही खत्म हो जाएगा और मन्ने भी इस दुख तै छुटकारा मिल जाएगा। तन्ने कुछ छुटकारा ना मिले बेबे, तू हमने मार के मरेगी, ठीक है? न्यू कोनी मरे तू, जब मरना होता तो मर ए जाती, तेरा खसम भी मर गया। खसम बिना लुगाई किमे ना होती, तन्ने बेरा कोनी इस बात का, है? कौन से ना मार के जागी यार, तन मर गया यार ते। मेरी बात सुन, जब खसम मर जाए ना, तो लुगाई का जीण का कोई रास्ता ना रहता है। काम कर, तू लिकड़ आड़े तै। चल, चल। कित लेके जाओ इसने? अरे, तू तो न्यू कह्या करदी, मैं तो सुथरी ढाळ राखूं मेरी नणद ने। तो मन्ने के कर दिया? तो यो के है इब? तो इसकी गलती शाना थमने किमे ना लगती के? इसकी गलती? इसकी गलती? अरे के गलती करी इसने? इसका घर सै यो। अरे थारे तै पहला है। म्हारे तै पहला ना, तो हमने घर तै काढ दो फिर। हाँ, यो रास्ता पड़्या, अपना बैग पैक कर अर उरे तै लिकड़ जाओ। हमने उस घर में जरूरत ए कोनी थारी, जिस घर में म्हारी भाण की इज्जत ए नहीं है, समझ गई ना? अर भाभी, तेरे तै बहुत बार समझाई थी, पहला भी कही थी मन्ने तेरे तै, भाभी जो तू करण लाग रही वो गलत करण लाग रही है, लेकिन आज मैंने सरेआम देख लिया। वो तो शुक्र है मेरा भाई कोनी, जै उरा मेरा भाई होंदा ना, तो तेरी मार मार के ना इसी रीढ़ सी काढ देंदा बाहर ने। तेरे म्हारी के गलती है, लगाई सकाई करण लाग रही है हमारी। अच्छा, या लगाई सकाई करे तो क्यों करे सै? तमने इसका गेला किमे गलत काम करे होंगे। हाँ, हम नहीं जाया। ओ हो हो हो, वाह। एक बात बता माँ, मामा का फोन आ रहा था, या के बतावै थी, अक मेरी भाभी हमने दुखी राखे, हमने के कर दिया? जब या खुद इसे काम करण लाग रही है, तो हमने किमे कह दी तो के बिजली पड़ गई? इसने के बतावै है, इसे कितना ले है? चुप। एक बात बता, या बात करे थी, तो हमने इस पर पूछी, ये बात क्यों करे है, किस मैटर में करे है, क्यां तै करे है? कोनी पूछी ना? बता बेबे, क्यों बात करे थी तू? के बात करे थी? मन्ने तो न्यू ही बताई थी भाई, के आड़े मन्ने कोई राख के राजी कोनी। देख के सूधी बणन लाग रही है। भाभी। देख, या कोड बड़ी बात होवे है, तन्ने बेरा? मैं बड्डी हूँ तेरे तै, मुंह संभाल के बोल ले। तेरे तै ही बड्डे खड़े हैं उरे, चुपचाली रह जा। तू तो हमेशा इन्हें की मेर लिया कर माँ। मैं न्यू कहूँ चुप हो जा, लखण कती भी कोनी। माँ, कह तो भाभी ने चुप कर ले, नी मेरा दिमाग खराब हो गया ना, तो बिना काम ना हाथ उठ जाएगा। Our new कह्या करे, भाभी तो माँ का समान होया करे, अर मैं अपनी माँ पे हाथ नहीं ठाणा चाहता। देख, किमे ना बात है, छोरी के ऊपर अपना घर ना उजाड़ा करें, ठीक? उजाड़ दिया हमने तो। आज तो हमने सोच लिया कि म्हारी घरआली मर गई। तो वो तो मन्ने बेरा था जिस दिन ये इस घर में आई, इन्ने अपना खसम तो खा लिया था, म्हारा घर अरे शर्मावै के? अरे तड़के मैं मर जाऊंगा, तू थारे घरां चली जागी और तेरी भाभी ये बात बोलेगी तो तेरे जी पे के बीतेगी? इसको छुड़वाना है, तेरा तो म्हारा घर उजाड़ दिया। क्यों आई थी तू इस घर में? चली जाती। इब भी कोनी मानती तू, इब भी इसी कहवै है। बेबे, या कोनी सुधरे, ना जिंदगी भर सुधर सकती। अरे जिस लुगाई की जबान टूट जाया करे ना, वा लुगाई कदे सूत में कोनी आया करे। अरे या आवै भी कोनी। इसका जद्दे तो इस भाई, ये सारा जो कुछ हो रहा है ना, मेरे कारण हो रहा है। मैं हाथ जोड़ूं, मेरे कारण इस घर में लड़ाई ना करो, मैं चली जाऊंगी। आए पण तन्ने आज हम इसे लागण लागे के कि तेरी खातर अपना घर उजाड़ के बैठ जावांगे। उजाड़ लिया हामी ने, सही लगा या चीज तन्ने, लेकिन हामी म्हारे घर में मेरी भाण की बेइज्जती बर्दाश्त नहीं कर सकते। आज लग बेइज्जती बर्दाश्त तो करदे आए हां, आज लग सिर्फ माँ भी या बात सोचदी रही कि मेरे बेटा का घर ना उजड़े, इस बात खातर तो माँ ने म्हारे तै कोई बात नहीं बताई। अर इनकै या बात सूत आंदी रही, इनने सोची ना, या तो डरण लागी म्हारे तै। अरे इज्जत आला तो इज्जत तै डरै, लेकिन ये न्यू सोचा म्हारे तै डरण लागी। भाई, किम्मे बात नहीं, मैं और माँ ने डांगरां आला में रह ल्यां। क्यों रह लोगे? क्यों रह लोगे? थारा घर कोनी के यो? ये तो बोझ थोड़ी है। माँ ने अपने हाथां तै एक एक ईंट लगा के यो घर बनाया है। अर ये आंदे उरे ये अपने चोंचले चलाण लागी। हाँ, बात इसा कर। कोनी चुप हो के लेके माने किमे? माँ, रहण दे ने। बात सुन ले, देख तमन्ना बहुत हो लिया है, हाथ जोड़ के कहूँ हूँ, मेरे घर तै लिकड़ जा। और मन्ने फोन कर दिया तेरे घरक्यां तै, तेरे घर के आण लाग रहे हैं। घरक्यां तै फोन, मैं कड़े जाऊंगी जाना, मेरा तो यो ए घर है, मन्ने माफ कर दे। क्यों है यो घर? आज तो पहला कोनी दिख्या इतने। मन्ने माफ कर दे, मैं तेरा पैर पकड़ूं, म्हारा घर ना उजाड़े। मैं कोई गलती ना करूं। मैं कित जाऊंगी? मेरा तो यो ए घर है, ओड़े जा। मरना जीना मेरा तो। तू ओड़े जा, जड़ै मेरी भाण नै भेजण खातर तैयार बैठी थी तू, जड़ै मेरी भाण नै काढै थी तू, ओड़े जावेगी तू भी। जद मेरी भाण का कोई नहीं है तो तेरा कौन है? स्याणा, मेरी आंखां पर पट्टी बंध गी थी, मन्ने माफ कर दे माँ, तेरे पैर पकड़ूं मैं, माफ कर दे मन्ने माँ। माँ, समझाओ ना थारे बेटे ने। माफी मांगणी है ना तेरे, तो म्हारी तो कोई गलती ए कोनी। अर ना तो हमने म्हारा कोई गलत कर रख्या, जिसका तो हमने गलत करया है, जिसकी गलत सोची है, माफी मांग उस पे। जिसका तो हमने दिल दुखाया है, गलती मांग उस पे। अरे इसके दिल पे तो इतनी बुरी बीत रही है, इसका तो घर आला कोनी इसके धोरै। बेबे, मन्ने माफ कर दे, मन्ने कती ना सोची थी। अगर तेरे में सच में दुख की घड़ी आ रही है यार, उस टाइम पे हमने तेरा साथ देना चाहिए था और हमने इसी करी। मन्ने माफ कर दे पूजा। कोई बात नहीं भाभी, गलती इंसान पे होया करे, पर मैं कोई थारे ते नाराज कोनी। अर ना थमने इतनी वो कर रखी जिस कारण मैं तमने घर तै कढवा दूंगी। अर मन्ने थारा घर उजड़वा के के मिलेगा? मैं न्यू चाहूंगी मेरे भाई का घर बसे। चल, तू आड़े रहिए, हम कदे तेरे ताने कोनी मारां। अर तन्ने राजी खुशी तो कोई घर का काम ना करिए, सारा हम कर लेंगे। हम आपे कर लेंगे। चल माँ। मान जा बेटी। माँ, माफ कर दे हमने। ए, मन्ने तो माफ करे राखी हो, ये छोरी ने ढंग ते राख लियो और अपना घर बसा लियो। ठीक है माँ, चल चाय बनावांगे। चुटकी दोनों साइड ते बाजे, नू और नू, नू और नू।